मुन्ना सिंह जी भोजपुरी के पहला गायक बड़ी सुंदर बात कहले बनी कि पहले के श्रोता सुने खातिर जात रहल, अब लोग देखे खातिर जाता। पहले कान खुला बा अब मुड़ी नीचे करके सुनता है, अब तो लोग देखे खातिर जुटता। कोई बात ना दोस्त, प्लीज सिट डाउन, ओनली 15 मिनट। 50 मिनट खबरियो नली कवन कसुर हम कोई नीर कोई नीर कोई नीर कोई नीर खबरियो नली होला ए माधो सुतबुत सब बिसराला सुतबुत सब बिसराला खबरियो नली होला ए अरे कौन खोतवा में लुकरीलो आहिरे बालम चिरई आहिरे बालम चिरई कौन खोतवा में लुकरीलो आहिरे बालम दस आहिरे बालम सुतबुत सब बिसराला सुतबुत सब बिसराला खबरियो नली होला सखी लोग रास्ता में जात रही, आपस में बात करो। एक जानी अपना सखी से पूछली कि ये सखी तोर बोलमुआ मुंह दिखाई में का देले बड़े का तो कहली कि हमारा के तो कान के झुमका मिलल बताहरा कहां तो हमारा के तो एगो बढ़िया सुंदर आईफोन के मोबाइल देले बड़े तहरा तो कहली कि हमारा तो नाक के नथिया मिलल वही रहिया से कबीर दास जी जात रहले तो कहले कि अरे पगली नथिया दिहले यार तो चर्चा बारंबार आ नाक दिहले करता तो करा के दिहल विसार मतलब जे नथिया दिहले बा ओकर चर्चा तू बार बार करत रहू आ जे नकिया दिहले बा ओकरा के एको में नहीं खूब जय हो सुतबुत सब बिसराला सुतबुत सब बिसराला खबरियो नली होला ए माधो। राधिका जी कहतरी का कहतरी रहती जे जल के मछरी
जय हो जल बीच रही ए माधो जल बीच रही ए माधो। ये हमार भतीजी बाड़ी ये पुरस्कार का स्वीकार कली हनी न के करे के तू मिठाई मत खाई हो ना कट पेंसिल किन ली हो अब पढ़ के जरूर डॉक्टर इंजीनियर बनी हो। फोटो के 2 मिनट समय दे दी पहले सुन ली सुनब तबे न निमन चाहे बार कहो बाद फोटो खाई ना फेलो करे खाती काफी जाचे के पड़ेला जब सुनबे ना करब त निमन बार जानो कैसे रहती चल के मछरिया जल बीच रही ए माधो जय हो और प्रभु करे अइते आसनान प्रभु करे अइते आसनान रहती जे जल के मछरिया जले बीच रहती ए माधो प्रभु करे अइते स्नान तब हम का करीती चरण लपटईती ए माधो प्रभु करे अइते स्नान प्रभु करे अइते स्नान चरण लपटईती ए माधो। हाय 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 और न देखे कोई मैं देखूं तुझे पिया जय हो और न देखे कोई दिल में तुझे बिठा के मैं बंदना के पूजा करूंगी तेरी होके प्रभु करे अंत में कहतारी बनती जे बन के कोइलिया बन बीच रहीती ए माधो बनती जे बन के कोइलिया बन बीच रहीती ए माधो। ये सब गीत वो खाती हम गावतानी खराब खराब गीत पर बहुत पैसा मिलेला जब श्रोता के दिल में छुई लू तो 10,000 20,000 1 लाख 2 लाख 2 करोड़ तक मिल जाई लेकिन ई गीत जौन बा